जय जोहार संगवारी हो। तो आज के वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। तो आज कुछ नया टाइप के वीडियो लाए हवं मैं आप मन के लिए, जेन ह आप मन ल बहुत ज़्यादा पसंद आही, काबर कि मोर कलाकारी वाला वीडियो आप मन ल बहुत ज़्यादा पसंद आथे। तो मैं उम्मीद करत हूँ कि ये वीडियो आप मन ल बहुत ज़्यादा पसंद आही संगवारी हो। तो आज मैं करने वाला हूँ एक नहीं, दो नहीं, पूरे तीन तीन चीज़ के मेकओवर। मतलब कि मैं हा जेन कइसे दिखत रहिस, तेला बहुत अच्छा बनाने वाला हूँ संगवारी हो। तो चलो देखथन का चीज़ हरे जेला मैं अच्छा बनाने वाला हूँ। तो संगवारी हो, ये वाला जेन टेबल हेवय ना, तेन ह हमर रूम में दे जगह रहिस हे, आप मन ह बहुत दिन ले देखे भी हो। अउ तो एकर ना मैं कलर ला बदलने वाला हूँ, एमा मैं वॉलपेपर लगाने वाला हूँ अउ एला पूरा सफ़ेद करने वाला हूँ, काबर कि बहुत पुराना हरे संगवारी हो। तो देखथन कि ये ह सफ़ेद करे के बाद कइसने लगने वाला हेबे। ओकर बाद ए हो जी, फिर एक अउ चीज़ ला दिखाऊँ संगवारी हो, कइसे ओला मैं मेकओवर करत हूँ। ओकर बाद तीसरा चीज़ ला दिखाऊँ, ठीक है। तो चलो व्लॉग में बने रहा, कइसे कइसे का का करत हूँ, का का यूज़ करत हूँ, तेला आप मन ला सब ला देखे ले मिलही। त संगवारी हो, मोर करा ये वाला एशियन के पेंट हेबे, इतना कन, तेमा मैं ह पानी डालहूँ। अउ ना, पहली भी मैं ये चीज़ ला कर चुके हूँ संगवारी हो, जब मैं व्लॉग नहीं बनावत रहे हूँ, तो मैं अपन अलमारी ला पूरा वाइट कर दे हूँ, एकदम सुंदर दिखत रहिस हे। तो मैं आज फिर से येला करने वाला हवा। अउ एला जब बाद में निकालना रही, तेला धो के निकाल भी सकथन, निकल जी इजीली। तो फिर चलो, एमा थोड़ा से पानी मिला देथों, काबर कि एकदम गाढ़ा हेबे। तो फिर पानी मिला के ना ब्रश के मदद से करहूँ। मोर करा रोलर भी है, लेकिन ना रोलर बड़े है, तो फिर ना ए साइड हैंडल वगैरह लगे ना, तो फिर दिक्कत आही। तेकर नाम से मैं ब्रश में करके देखत हूँ, अगर ब्रश में अच्छा बन जाही ना, तो फिर ओला नहीं यूज़ करो, नहीं बनही तो ओला यूज़ करो। तो चलो व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अगर मोला कुछ चीज़ ला सजाए के मन लगथे, तो मैं वही काम ला करते रहूँ, ऐसे लगथे। ओकर बाद छूट जथे, तहान मने नहीं लगे, ऐसे होते रहिथे संगवारी हो। तो मैं अभी ना पेंट करे हूँ ना ये वाले में, तो मोला इसने इसने अब्बड़ अकन कुछ काहीं सजाए के मन लगत हे। बाकी जतना हे ओतना ला तो मैं ह सजावत हवं, तेन ह आप मन ला नेक्स्ट वाला वीडियो में देखे ले मिलही संगवारी हो। ये मन अउ वाले व्लॉग में ला डाल दे हूँ, छोटे छोटे जेन बने रहिस हे तेन मन ला। तेकर नाम से एमा पूरा पूरा नहीं दिखावत हूँ, अउ अलग से वीडियो बनाहूँ ना, ओमे आप मन ला पूरा दिखाहूँ। तो चलो व्लॉग में बने रहो आप मन ह। तो संगवारी हो, अभी बनत हे पालक के सब्जी, पालक अउ आलू के सब्जी देख सकत हो। अउ हमर किचन जमे नहीं है, इस साइड ला अभी जमाना है संगवारी हो, सामान मन एदे निकले है, सब ला पोंछ पोंछ के जमाना है। फ्रिज भी गंदा हो चुके है, तो एला भी जमाना हेबे। तो संगवारी हो, हमर घर के दिवाली काम सब हो गे, बस बाहर बस बाचिस हेबे पोताए बर, बाकी सब अंदर बाहर सब, बल्कि बाहर, अंदर सब चीज हो गे। अब एकदम अच्छा लागत है। अब हरहिंछा अउ दिवाली ला अच्छा से मनाबो संगवारी हो, नहीं तो ना फिर काम कर तहान तुरंत दिवाली मना, ऐसे हो रहिथे ना, तहान कैसे निकल जाथे पता नहीं चला, एंजॉयमेंट नहीं हुआ, ज़्यादा एंजॉय नहीं कर पावन है ना। तो फिर अभी काम हो गे सब चीज, तो फिर बिंदास रहिबो, अच्छा से दिवाली ला मनाबो संगवारी हो। तो चलो आप मन ह व्लॉग में बने रहो, काबर कि मोला थोड़ा से काम करना है, वो सामान मन ला थोड़ा से जमाना है नीचे में संगवारी हो। और वही सब्जी भी रेडी हो चुके हैं, मतलब कि थोड़ा से अउ का रेडी हो संगवारी हो, पूरा हो गे, जम गे। ये देख सकत हो कितना अच्छा दिखत है, पूरा पोंछ के रखे हवं। और पेपर नहीं बिछाए हवं, काबर कि फिर अच्छा से पोंछत नहीं बने वो जगह, तेकर नाम से। ते चावल भी रखा गे, एती सब्जी भी बन गे, ये देख सकत हो। एला ना संगवारी हो, बाद में पूरा कंप्लीट हो गे, वैसे तड़का देहूँ मैं हा जीरा अउ लहसुन के, एकदम टेस्टी लगही फिर। अउ मोला भी थोड़ा से दे वाले रेक ला भी जमाना हेबे। अउ संगवारी हो, आप मन ह एक ठो उपाय बताओ, कॉकरोच आ गे हे हमर घर में, तो ओला कैसे भगाया जाए? घरेलू नुस्खा होही त बताहू जरूर से। वैसे तो स्प्रे से भगथे कि नहीं, नहीं पता मोला, लेकिन कमेंट में बताहू आप मन ह कि घरेलू नुस्खा का हो सकथे कॉकरोच ला भगाए के। अगर नहीं होही ना, तो स्प्रे वाला बताहू, स्प्रे में भगथे कि नहीं तेला, ठीक है। तो ये वाला में अब्बड़ कॉकरोच हो गे हेबे दे में, अउ एला साफ करे ले लगही संगवारी हो, गंदा भी हो गे हे, तो अभी करहूँ मैं हा साफ। संगवारी हो, मोर मम्मी ह गे रिहिस हे तीर्थ यात्रा में, गया, अयोध्या अउ बहुत सारा 10-12 जगह। तो मोर बर कुछ ला हेबे, लेकिन अभी नहीं गे रिहिस भाई। पितृपक्ष में गे रिहिस हे, लेकिन सामान ह आ नहीं पावत रिहिस हे। भले अतके दूर हे, 10 घांव जाही, लेकिन आवत नहीं रिहिस हे सामान ह। त आज फाइनली लइस हे, तो दिखात हूँ मोर मम्मी ह मोर बर अउ सासू माँ बर का का ला हे तेला। तो तो चलो व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, एमा हेवय जेन जेन चीज ला लाए तेन तेन चीज है। तो चलो दिखात हूँ। तो ये वाला चूड़ी लाए हेवय, स्टोन वाला, देख सकत हो, कांच के हरे, है ना। पास से दिखा दे, ये दे। अउ एक ठो ये वाला हेवय, सुंदर लगत हे वाला। शायद वो साइड ना इसने चूड़ी मिलत होही, तेकर नाम से इसने लाए हे। ये देख सकत हो। अउ दे वाला अच्छा लगिस हे संगवारी हो, ये दे, ये दे। तो साइज ला देख के सासू माँ ला देहूँ छोटे साइज ला, मैं थोड़ा से बड़े साइज पहिनथव। अउ लाए हेवय दे वाले माला ला, ये देखो, अच्छा दिखथे इसने माला पहिनबे त। अउ एकर बर, पतिदेव बर एला लाए हेवय, कुछ नहीं मिलिस एकर बर, त का लेव, का लेव कि पूछे, तहान गाड़ी बर लिस हे संगवारी हो। ये दे सूरज, सूर्य, सूर्य ले हे। अउ मोर बर कान के ले हे, का लाव कि पूछत रहिस, त कान के देख लेबे कि हाँ, त कान के लाए हे दे। लेकिन मैं बड़े वाला बोले रहे हूँ, छोटे वाला ला दे हे। तो चलो ठीक है, कोई बात नहीं, लाए हे मम्मी प्यार से, यही बहुत बड़ी बात हरे संगवारी हो। तो अतना सामान आ हेवय, अउ मिठाई उठाई तो वही टाइम भेजवा डरे रहिस हे। चूड़ी ला एकर से नहीं भेजवा रहिस हे कि ये है ना, नहीं लावा अउ टूट जाही, इसे कि नहीं लेचे, अउ प्रसाद बस ला लाए रहिस हे। तो ये आ जइसे दे चूड़ी उड़ी मन हा, अउ गुलाब जामुन अउ सीताफल भेजवाए हेवय संगवारी हो। हमर घर ना बहुत अकन सीताफल होथे, मतलब कि बहुत बहुत, हमन अब्बड़ खाथन, अब्बड़ खाथन। तो अभी भेजे हेवय, आप मन ला थोड़ा देर बाद दिखाहूँ। तो संगवारी हो, ये वाले व्लॉग ह सुबह कन के हरे। तो मैं हा पूरा बेडशीट मन ला चेंज करत रहे हव, गंदा बहुत ज़्यादा हो गए रहिस हे। अउ काम भी हो गए संगवारी हो, हमर रूम के पूरा, मतलब कि ना सही में एक दो दिन के काम नहीं रहा, एक हफ्ता लग जाथे एती तेती करत करत, जमावत जमावत। अउ मैं एके साथ नहीं जमा पावत रहे ना, तेकर नाम से मैं रुक रुक के जमावत रहे संगवारी हो। अलमारी अउ ड्रेसिंग तो जम गए रहिस हे, लेकिन अउ बहुत सारा सामान रहिस हे जेला निकालना रहिस हे, तेमे बहुत टाइम लगिस हे मोला। अउ फिर ओला जमाना रहिस हे ऐसे ऐसे करके। लेकिन जेन बेड के नीचे अउ सामान हे ना, वो तो जमेच नहीं संगवारी हो, ओला भी जमाए ले लगही। तो एक आध दिन ना फुर्सत से जमाहूँ, जब पूरा घर के काम हो जाही तब। नहीं तो ना रूम ह फैलेच फैले रही जाही, तेकर नाम से ना अभी नहीं जमावा वाला ला। तो ये मोर बेडशीट भी बिछ गए, कितना सुंदर दिखथे। तो संगवारी हो, व्लॉग ह पूरा बिल्कुल भी नहीं हो पावत हे, आधा आधा होथे। ओकर बाद मैं व्लॉग नहीं बनावंव, मोला याद नहीं आवे कि मैं व्लॉगिंग करत हूँ इसे करके। तो आज हरे 19 तारीख संगवारी हो, मतलब कि 2-3 दिन के व्लॉग ला ना मिला के मैं एके दिन डाल दूँ, ठीक है। अउ मोर हाथ में लगाहूँ मैं ह मेहंदी, कल हरे करवा चौथ तेकर नाम से। अउ संगवारी हो, कल उपास रहिहूँ मैं ह, लेकिन मोला बीच बीच में फल फ्रूट खाए च ले लगही संगवारी हो, बिना खाना के तो नहीं रह सकव मैं ह, काबर कि पतिदेव ही ह बोलत हे कि कोई ज़रूरत नहीं है उपास रहे के, कहिके। तो ओकरे ही मन नहीं है, तो फिर मैं कैसे रह सकत हूँ, है ना, मतलब कि निर्जला व्रत। तो फिर मैं बोले हूँ कि मैं रिहूँ, संकल्प करे रिहूँ, लेकिन मैं कुछ कुछ खावत रिहूँ इसे करके, तो ठीक है बोलिस हे। अउ अगर पति मन मना करथे संगवारी हो, अउ खास ओकरे उपास रहिथे, अउ मना करत ना, तो नहीं रहना चाहिए, ओकर से उम्र घटथे, ऐसे करके मैं हा सुने रहे हवा। तो फिर वो मान गए कि कुछ कुछ खा अउ तभे रही उपास, ऐसे करके। तो हव करके, अउ आप मन भी बताओ कि फल फ्रूट खा लेबे दीदी, तहाँ रहिबे, ऐसे करके। तो फिर मैं हा सोचे हव, हव, इसने करके। अउ सरगी वाला ला भी बताए हो संगवारी हो, लेकिन मैं तो सरगी वाला ला करत हूँ अच्छे, पिछले साल से करत आवत हूँ, सरगी खात हूँ मैं हा। तो कल सुबह उठ के मैं हा नहा धो के सरगी खाहूँ, ठीक है। तो आप मन ला कल के व्लॉग देखे ले मिलही अलग से। अउ हमर मन के साड़ी ला हो सकी तब व्लॉग में दिखाहूँ, नहीं तो फिर उही दिन देख लूँ, ठीक है। तो चलो व्लॉग में बने रहो संगवारी हो, मैं लगाहूँ अभी मेहंदी। तो संगवारी हो, पिछले साल तो दोनों हाथ में लगाए रहे हो, लेकिन ए दरी मैं एके हाथ में लगाहूँ अपन, अउ बोल के देखहूँ ला चल लगाए हाथ में से करके, लगाही तो ठीक, नहीं लगाही तो वो ठीक। तो मैं ना दोपहर में लगाहूँ सोचे रहे हूँ, ओकर बाद में एकदम से भुला गए हूँ संगवारी हो। फिर मोला शाम को याद आइसे, तहाँ सोचे हूँ खाना वाना भी बनाए ले लगही, ओकर ले अच्छा मैं अब बाद में बना लूँ, काबर कि शायद ही मैं ए साइड बनाहूँ, तो फिर मैं ए साइड बस बनाहूँ संगवारी हो। देखत हूँ टाइमिंग के हिसाब से। खैर, आजकल तो मेहंदी मन जल्दी से सूख जाथे, है ना, तो फिर ओकर से पहली मैं ह पी लेथंव अपन दवाई वाला, है ना। तो ये वाला सिरप ला पियत हंव संगवारी हो अभी। तो संगवारी हो, ये मोर कैल्शियम के टैबलेट हरे, जेला मैं खात हूँ रात में। बहुत झन मन दिन में भी खाथे अउ बहुत झन मन रात में। तो मोला शुरू से बोले हे रात में खाबे अइसे करके, तो मैं रात में खात हूँ एला। तो चलो व्लॉग में बने रहो। मैं जल्दी जल्दी से मेहंदी लगा लेता हूँ, काबर कि ये मोबाइल में हवे मेहंदी ह, तो वही में से देख देख के लगाहूँ, ठीक है। तो चलो व्लॉग में बने रहो। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर लो। और संगवारी हो, मैं जेन मेकओवर करत रहे हूँ ना अपन टेबल के, ओला मैं अलग से वीडियो में डाल दूँ, ठीक है। ये वाला वीडियो में नहीं डालत हूँ, अलग से वाला वीडियो में डालूँ, ठीक है। चलो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, देख सकत हो, मैं यहाँ पर शुरू हाथ में बनाए हूँ दे मैं पेन से, अब बनाहूँ मेहंदी से। अच्छा दिखत हे? नहीं। तो संगवारी हो, देख सकत हो, लग गे मोर हाथ में मेहंदी। ये ती बर ये वाला मेहंदी ला लगाए हूँ, और एती देख सकत हो कितना सुंदर दिखत ना। पहली पेन में बनाए हूँ संगवारी हो, ओकर बाद मेहंदी में। ऐसे में ना टेड़गा बेड़गा हो जाथे तेकर नाम से, तो कितना सुंदर दिखत, देख सकत हो। खाली रखो अउ नहीं भरो। अभी देखो, एती बर हमर मन के नाम लिखा है, लेकिन ये दे मेहंदी के चक्कर में, मतलब कि गिल्ला रहिस त फिर भदभदा गे।